देखावे अगरबत्ती अरे लागो ता ओ हैला ला तो माके अखिया में घोप देबू बुझाता अरे लागो ता अरे खुदी ही दीवाना हो फोटो के अरे चुमेले रोजा अरे मैंने ले बिया के पाती पगली दिखाए अगरबत्ती पगली दिखाए अगरबत्ती पगली न के तो का को चल खस ना है मां खस दादी मो तो मुंह में बंद कर ऐसा ही ले देखिए आगला से चूमैया लाल झरिया बगल से फूल झरिया रे बिचारा में मोरा दुहलावा बमला बरुए खारुए जब हमर बोल कहने हमरा से बोल कहने को कितना हो गइला मुंह में हुल देबू आ कहबू कि बोला केहर से निकलिया हटावे के ना चाहिए सबको जाने के चाहिए कि तार घर में आज पूजा अच्छा ई हमके नइखे बुझात सब भगवान के पूजा करला तू हमार पूजा करतड़ू एगो सुन लेला हम जहाँ जाए तू जहाँ जेबो तहाँ हम पछराई बन के रहब परछाई जा घुमा बनबू सांझ के आज ही हो काम धंधा करे के जल्दी में तेल लगाने हैं खाए बनाए हैं पूरी बनाए हैं पुआ बनाए हैं चंदा मामा दूर के कह के खियाहू के बाहम रखे एगो दवाई ले ले बनिया से हां ना होर्स जाऊं कम गो खिया के सुता दे अरे दादी जब जागी तबे से जब ना सुती तब ले माथा के एकदम दही बना देले बताओ हमार मर्द रहे तो सब केहू के जाके बिजली के तार जोड़ला हमार मर्द नहीं के तो कनी तनी हमार बिजली के तरह जोड़ दे जा तो केहू के लागत सुनाते नहीं के अब करम है जा कोनो काम तो हम कर देहिम जेकरा घर मर्द नहीं के तो कोनो अथिए नहीं के रहत क्यों ओकरा घर के काम होकी कि ना होकी ना ती लोगन कहीं का हम त घुर चल ना तनी फलाना भैया का मौका द तनी चल ना कद हमार होखबे नहीं के कर बिना लाइट के नहीं अंधारा नहीं है प्रसादी ल भौजी ई कौना खुशी में तू बड़ा फूल बटतला ई प्रसाद कने अलुया खोड़ा गइल अरे पूजा पले तनी पूजा पले अरे बाप नीचे से ऊपर फूल के पंखुड़ी तहरा ऊपर चढ़ावल बाटे ई कहां गोर ले कोनो धान को गोरला गाड़ी ओने हन ले ले कि पूरा फूल उल चढ़ावल बल बाटे गाड़ी नहीं खीले ले ना कोनो धाम पले जे आवतनी धाम हमर घरवे बनल बा का हां मेहरारू पूजा पाठ करतिया धूप अगरबत्ती दसांग देखावतिया कहां मेहरारू पूजा पाठ पूरा गांव जनता के धुने ले झाड़ू से झड़ुआवे ले तारा पूजा पाठ गांव का जानता का नइखे जानत ओके हम से का मतलब भाई बता अरे का छुपैले बाड़ा झूठो के आ चल पूजा करती त निके ने बाटे गोई रहनी है काम पर दूसर रख ले बस लेबर 1 घंटा लेट बा त सुना एक घरे घंटी हिलवेबा त लेट त होइबे करी एबरा एजे रहब दिन भर साग भात बनैले बानी खइबा भूख त लागले बा त चल खा ल चल खाए में त खूब आगे लइका के बर्थडे मनैले त आदमी के बुलाइबे ना करे खाली केक कटा गइल अरे केको दूसरे हाथे कटाइला बा हां देख ले मेहरारू पूजा करते बाकी खाना नहीं के भूखाइल बना हमारा घरे खइया बतावो तो सुबेरे में 4 से 5 हो गलो बोले ना आइलो हमार पारी रहे पूजा के हां घंटी टाको तकिया बई त बमला हमर पूजा करिया बमला पूजा करी सुबेरे कर तनी मकलाई भनी ए मैं पूछता मैंने पूरा गर्मी आके जाता रू गमरिया ना हो काहे हो पूजा के टाइम भइल बा हां ए पूरा पता है अमावस तक से हम उनकर करम पूर्णमासी तक लोग हमार करम अमावस पूर्णमासी आज रखल बा हां हम के अपना में जोड़ले पड़ जा 10 में तू तो अपने से कुछ हो जोड़ जा मरते ए मारो ना बमला हमर पूजा करित कारण के नहीं रा गइल बा अच्छा सारा तोहरो पूजा कर लहू उ कहता कि हमरा के मेहरानू मिलल बिया गाय दिन रात हमके पूजा करेले मेहरानू मिलल बिया हमारा के सरवा में झूठे बोलता का दिन बदल बैस का ना ढील लिखी से परल बार तहर काहे गुरुआ नियन होई जाता दिन पर दिन हम बारहवा कैसे डिजाइन है बारहवा पे वाशिंग करवाते न पूरा रो मलेत्री के जमा
करबो बाहर बना के अब कुछ दिखाओ धरियो अब मजा सामान न ए भोसरो तकल बना के रख देम तकल ओ टकल बनाओ तनु न हो काजे गइल बनका खरबा किन करा बस रोपन करे के बस रोपन करे 12 रुपए ली बस रोपन को लाइन मारता लाइन मारता बस रोपना संगे बता दो छोड़ी छिनारो सिट्टे पिछारो से तार बारे छील देम पूरा बनैले बना कवा के खोच ले का रारो बस रोपना घरे चले दा रारो ओदिके जाके लाइन मनवल होता ए देवर बबुआ तोहार पर शादी के हम रख दने ये फूल अपना मर्द पर हमू चढ़ाई ताकि हम मर्द के पूजा मत करिह तू मर्द के पूजा मत करिह काहे जेतना मेहरा भी अपने मर्द के पूजा करते सब होता ना एकदम नर्वस हो जाता री सब तोहार पूजा कर पागल भी आए करी दादी में तब ना तोर माई के भता खुद ले भोसरी के ए रारो देख लिया लो ये भागो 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 अरे साफ करे ना तोर माई के ना कौन सी ना ना पीछे वाला ये का करी आई ये मैया ये बाप रे बाप पूजा पाठ कर ले मारत कैसे बेले उड़ा मुड़ा नींबुआ खत्म कब बज गइल बा का बात पे खान को बजे होला का मामा 11 बजे 10 बजे 4 बजे पुनः आसी हो कौन काम हो पूर्णवासी है हां हेलो आज पटारे वाला काम रहे आए कि अगर बातें देखा के सुहारत मनावे के तू छीन रो दूसरे ये देखा दूसरे के है ए रारो तू पटाले वाला लिख रे फूल लेके बैठल वालू तू ही पूजा करबू प्रसादी दे हां प्रसादी हो जब रे तू जौन पूजा कैले रहू रानी ना रानी गड़ा के पानी तोर माई के सुना उहे प्रसादी मोय गांव में बांटा था ई मोय मेहरारू बतावा। के अब बताओ तन के मेहरारू पूजा करे करे ले के तू ए बसरो पनबो बसरो पातरो पाता तू हो गइल बा चुपचाप धा के दुनिया आव धरा मत भतार के पूजा करे देखत ना जे पूजा तहार करे मेरा लो ने सब पागल बौरा रांची भर्ती करे के नहीं चले के खा रे नचवा हुए के नाच लग मैं चलिया है पर छाओ पागल बनी कुछ कर सकी ना भाग जान चल जान तो जान लियो हे कबाड़ हम घरे नाच दे। जन लटकल बाटे चल आव अरे ओने गली नहीं करे ने बेटा यह सब तहार कछु मोनी कमु आवा ना बताओ तनी नती हराम ज्यादा खइबो के ना तू घुसा मरवाई